हमर वीडियो देखे बर सब्सक्राइब बटन ला दबाओ अउ ये घंटी ला बजाओ, ताकि आप मन ला दिखे हमर वीडियो सबले पहली। जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज मैं एक बार फिर आए हूँ RDX छत्तीसगढ़िया अपन चैनल में लेके डोकरी दाई जगह, अपन पुरखा जगह। जब भी मोला पुराना समय में जाए के मन लागथे, जब जुन्ना बेरा में कि पहली कैसे रहिसे, पहली के जो आनंद ले बर रहा है, तब मैं हा डोकरी दाई जगह आके बैठ जाथों, ओला हमेशा पूछथों कुछ ना कुछ। अउ मैं हा आप दर्शक मन ला, सब झिन ला कुछ ना कुछ दिखाए के ऐसे प्रयास करथों, कुछ कुछ समझाए के ऐसे प्रयास करथों, जेमे पहली के जो खाना पीना रहिसे, आज के जो विषय है, पहली के जो खाना पीना रहिसे, खान पान, वो पहली कैसे रहिसे, पहली कैसे खाए त ओमन ह अच्छा से जिंदगी जिए अउ लगभग लगभग लंबा टाइम तक जिए हे पहली के मन ह। त ओकर रहस्य रहिसे अउ का रहिसे तेला पूछथन। कुछ कुछ प्रश्न तैयार करे हूँ, जेला पूछथन अउ आप सबके बीच में। कतका पानी गिरे पहली? कतका पानी गिरे? ये अब्बड़ पानी गिरे। एसो अब तो झुरुर झारा रे, मुसर के धार, घर कुरिया ओदर भोसक जाए। तइहा जमाना में ताने कुंवार में पानी छोड़ दे, दुकाल परे, अउ धान नहीं पाके। पहली भूकंप आए धन नहीं आए? पहली भूकंप? पहली भूकंप आए कि नहीं आए? भूकंप का, एमन हाले धन नहीं हाले, भिया मन हाले कि नहीं हाले? हाँ, नहीं, हमर उमर में नहीं देखे हम भाई। अच्छा, मतलब छत्तीसगढ़ में ज्यादा से ज्यादा भूकंप नहीं आए। ये छत्तीसगढ़ ऐसी जगह हरे जे बहुत सेफ है, ये जगह ऐसे हरे जे एकदम सुरक्षित जगह है। छत्तीसगढ़िया मन में बहुत खुशी की बात है। मोर उमर में नहीं देखे हूँ जी धरती डोला। हाँ। मोर उमर में नहीं देखे हूँ। हाँ, त जे घनी पानी गिरे, जे घनी पानी नहीं गिरे गा, त ते घनी का का साग खाओ? अपन पानी गिरती घनी का का साग खाओ? ए, पटवा भाजी, मखना, खेड़हा, रमकेलिया, गंवार फली, सेमी, अइसने खाएन। खेकसी अउ फुटू मन ह नहीं मिले? खेकसी अउ फुटू? खेकसी फुटू नहीं पावो? अउ रहाय, रहाय, खेकसी रहाय, करेला रहाय, फेर ये तरह के नहीं रहाय। अच्छा, अभी तो सब ला खरीदे लागथे, पहली तो नहीं लागत रहिस खरीदे हाँ, ला। हाँ, पहली नहीं लागत रहिस। हाँ, हाँ, सब मिल जाए खेत मन में। हाँ, अब तो 20 रुपया कहाथे, तब लेवत हे, एक झन हे तहू ह। हाँ, हाँ। पहली सावन में पानी गिरे अब्बड़, गिरे ना? हाँ। हाँ, त अब्बड़ पानी गिरे त काय बनाओ? रोटी बनाओ, चीला काय बनाओ? रोटी। हाँ, रोटी में। चीला अउ तरी पान, ऊपर पान में पनपुरवा। हाँ, हाँ। अउ तिहारे बारे ओही सोहारी, कनकी कोढ़ा के। अउ कोढ़ा रोटी बनाए पहली का है? हाँ, कोढ़ा रोटी मउहा डार के। हाँ, हाँ। अउ कोदो वाला? कोदो वाला? अउ कोदो? हाँ, हाँ। कोदो ला धान में, चाउर में भोंकट डार के मिसरा खान। अच्छा, अच्छा। कोदो उजे, कोदो बोआय, अब तो कोदो नहीं बोआते। खाए नहीं अब के लड़की लड़का मन। अच्छा, अच्छा, हाँ। न सिद्ध हो सके नहीं। पहली अब्बड़ खेत खार जंगल मन में हाँ। कांदा मिले, कांदा अभी तो मिले नहीं। हाँ। कांदा। का का कांदा मिले बता? हाँ, करुहा कांदा खाने ले जाए, कुदारी धर के। हाँ। अउ ओला उसने, उसन के राख दें, तब इहाँ न्याय नीच के लइका मन खाए, सियान मन खाए, मउहा उसने। हाँ। अउ का का कांदा है? करुहा कांदा। हाँ। अउ खाए बैचांदी कांदा। हाँ। अइसने ला खाए। अउ बता ना, कांदा के नाम बता ना अउ। अउ शंकर कांदा, दुधिया कांदा कथे। हाँ, दुधिया कांदा। अब्बड़ कन कांदा रहिस पहली। हाँ, हाँ। पहली दुकाल परे अब्बड़। हाँ, अब्बड़ दुकाल परे। दुकाल परे तुमन का का खाए हो दारी? कोढ़ा रोटी मन का का खाए हो? का का खाए हो दुकाल में? हाँ, कांदा, मउहा उसन के। मउहा में सेमी खुलल डार दय, भांटा खुलल डार दय। अउ लोग लइका बाल बच्चा मन ला पोंसे खवाए। अच्छा, अच्छा। पहली हाट बाजार होय धन नहीं होय? हाट होय। बाजार। फेर अइसने गांव गांव बाजार नहीं होय, अब तो गांव गांव बाजार, 8 दिन में बाजार होवत हे, अउ रोज दिन हटरी होवत हे रोड गांव में। अच्छा, पहली गरीबी चलत रहिस त पैसा नहीं रहिस? हटरी होही एक दिन। पहली गरीबी चलत रहिस त पैसा नहीं रहत रहिस? पहली गरीबी रहिस त पैसा नहीं रहिस होही? पैसा नहीं रहिस। हाँ, हाँ। काक बाजार करथिन। हाँ, हाँ, हाँ। धान धुनी ल बेच के दूरिहा घाट जाते त कहीं साग दाल ला लेके आनते। पहली कम बाजार होय त अड़ोसी पड़ोसी ल साग मांग के चलाय। हाँ, हाँ, हाँ। ना? हाँ। साग ला ओमन ल दो, अउ साग ला तुमन मांगो। हाँ। कछु कछु फर रहा हे तेमन ला। हाँ। उसने चले का? हाँ। हैं? परोसिन मन के हे। परोसी मन ला साग मांगो, कछु कछु साग मन ला गा। हाँ, हाँ। अब तुमन दो साग मन ला। हाँ, अब तो काकरो घर कहूँ नहीं जाय, सबो घर अल्ला हे। अल्ला हे। अभी तो सब ला फल मन ला खरीदे लागथे। आमा, जाम मन ला सब ला खरीदे लागथे। ले बर लागथे नहीं? त पहली का का मिले फ्री में? जाम, आमा, सीता, बोइर का का मिले पहली? बारी बखरी में जगाए रहे ना, हाँ। त घर के ल खा लेते, अउ नहीं रहे जेकर बारी बखरी में, ते ह बिसावय। अच्छा, नहीं त पहली का का मिले का? खीरा, जाम, आमा। तो जे बारी बखरी में, हमरे बारी में रहिसे, जाम, आमा, हाँ। खीरा, जाम, छीता, छीता। बोइर। बेल। बोइर पसर पसर, चौथिया चौथिया बोइर ला मनखे खाय। हाँ, हाँ। हफर हफर। हाँ, बेल, रुख के बेल। हाँ। अतेक बड़ बड़। अमली, अमली के चटनी बनाय पनहा। अब तो फारम में कुकरी मिलत हे पइसा में। अउ आघू पोसे रहन एक ठन दू ठन ना, तिही में के ल खा लन। सगाय त। पोसे रहो पहली कुकरी? हो, हाँ, तो डोकरी दाई त अब्बड़ पोसे, लाखा हा। हाँ, हाँ। हाँ, अब्बड़ पोसे हो। पहिली के मनखे मन ह अब्बड़ तकलीफ पाए हे, ओकर कारण कोढ़ा के रोटी, पताल चटनी अउ आनी बानी के कोदो मन ला खाए हे अउ ठंडा में स्वेटर तो नहीं रहिसे। मन चल तो 5 कट्ठा कोलिहा धान ला घनिया दे, चल हट कदी। पूरा टाप में चलत हे डोकरी दाई ह, मोला गोठियान नहीं देथे, ओकर सेती हरे ह। अउ खैर, अब मत उठावे भाई। पहिली के मन ह कोढ़ा कोदई अउ पसिया मन ल पी पी के जिए हे अउ अपन जिंदगी ल चलाए हे। पहिली स्वेटर में, अउ पहिली तो खाए बर एक से एक मिले, सीता, जाम, आमा, बोइर, एक से एक हर चीज मिलत रहिस। अभी सब ला खरीदे बर लागथे। अउ अंतर यही चीज में कि पहिली जो प्राकृतिक वाला खाना खाए, प्राकृतिक वाला सब चीज खात रहिस, कांदा कोचई, ओकर कारण पहिली के मन स्वस्थ रहे अउ अभी भी जिंदा हे। लगभग लगभग 100 साल चलने वाला हे डोकरी दाई ला, अउ ये जिंदा हे, मोर जग गोठिया सकत हे। अउ लगभग हमर मन के उम्र, हमन ह जब 70 साल, 80 साल में ही सब पता नहीं का हो जाही। त इसी के साथ ये खान पान के बारे में बताएंव आप मन ला। जय जोहार, जय छत्तीसगढ़।